लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? बनाया गया क्या हो क्या पढ़ा तड़ा? कुछ ना ही देखा तनी रोहित शर्मा के हटा दिया मर्दे वनडे के कप्तान से। जानते रहो बहुत क्रिकेट के दीवाना होता है, पूछो ना अगर है बहुत क्रिकेट के बारे में देखे ला सही में हाँ देखबे करे क्रिकेट बहुत तेज अब तो कप्ताने से हटा दिया गिलावा के कप्तान बना दिया जाए तो भविष्य हम के लोगों ने खिलाड़ी गरीबी बने। देखी। छोड़ो खैर से हमनी के क्या बा। तू क्या पढ़ा तड़ा हो? मैथ पढ़ा था नहीं तने तने उनका पूछो ना क्रिकेट के बारे में बहुत जाने वाला। सही में हां पूछ। भारत के पहिलका वर्ल्ड कप के जीतले रहे? भारत के वर्ल्ड कप पहिलका तो खिलाड़ी न जीतले रहो सन। खिलाड़ी के नाम बता। नाम धोनिया का रहे कि कोहलिया रहे अभी तो याद नहीं पड़त। ए मर्दे ही जहां तक क्रिकेट के बारे में तो कोहलिया नहीं जीते रहे हो उहे बारे मर्दे तो उनका उन्हें बतावे ला हमने के ना क्रिकेट के बारे में के जीते रहे तब तू ही बता दा। हम तारा से पूछनी हमारा क्या मालूम। ज्यादा जब मालूम है नहीं तब का पूछा तारा और छोड़ा। ये पूछो ना तुम्हारे नहीं के मालूम तारा मालूम हम जाना तनी कोहलिया जीतबे कैले रहे। वो नेशनल प्लेयर हो खेल चुका बा नेशनल क्या ऑलराउंडर रहला ह कि बॉलर रहला? ना कीपर रही खाली कीपिंग करत रहला। बैटिंग बैटिंग ना कर बैट ना धरे अभी तो बस कीपिंग न करिया गेना रोके जानता रहला गेना रोके नेशनल तक खेल के उन्हीं क्या दुनिया कीपिंग सिखाई। हाँ अभी कुन धैला हमारे चेला रहे उ। हमारे हाथ चेला के सिखावल आज कि मारे ला धाई धाई विकेटवा पे। तब तू काहे ना खेलला? ना खेलनी हमारो में रुचि ना रहे। अच्छा और ये पूछा ना पूछा और देखो तारो था लगी मेरा सुमन गिल के बाबू क्या नाम? सुमन गिल के बाबू अगर बाबू क्रिकेट खेलना नहीं ये पूछवा मरे गजब कहाँ से मर्दे उठा के लिए गजब टूबीबाज आदमी क्रिकेट ना खेलला हम तो कर बाबू हन तो बताइहन न। अब ओकर बाबू के बारे में हम देखा चली कि सुमन गिल के बाबू ह रोहित शर्मा के बाबू ह। अब हम लोग के नाम याद करी क्रिकेट के बारे में जो तार मालूम बा वो पूछो देखो तार बेरा मैं था लग जे T20 वर्ल्ड कप के जीतवा रहे भारत के। कोहलिया जीतवले रहुए। ए मर्द ठीक कहत हम कोहली जीतवले रहे हम देखले रन टीवी पर। अच्छा तब जाए तो ए से जे तक क्रिकेटर के नाम बता देबो। आराम से नंबर दे लइकन वाला सवाल पूछा बताओ। हां यो देखला नहीं हो बताई हां बताएं तो तू ही पहले बताओ उनकरा के इनकार पूछा पहले। चलो तुम बताओ ऐसे ऐसे अश्विनी चौबे ये मर्द ही कौन क्रिकेटर हां हटना खेलना अश्विनी चौबे खेलना मर्दे देखले निका तू का तू मैच देखेला मर्द ही का तू बोलता अश्विनी चौबे चेन्नई में खेलत रहे हम देखले बने अश्विनी चौबे ये खेला हां फेकेला स्पिन गेनवा मार दिहला विकेटवा में क्रिकेटे देखेला। हां आइल बारन क्रिकेट के क्वेश्चन पूछे अश्विनी चौबे ए से छोड़ा 20 से तू बताओ 20 से तो बता दो बड़ी माले खेले ना अश्विनी चौबे हां खेलेला तू 20 से बता। 20 से भुवनेश्वर कुमार जौन गेना बिगेला हाथवा घुमा के हेतर घूम के जाला। भुवनेश्वर हो करो देखलो ना। हां सी से बता। सी से क्रिस्टियानो रोनाल्डो। ए मर्द क्रिकेट खेलेला हम देखले बनी प्रचारो करेला हां खेलेला कितना मस्त मर्द खेलेला उहे ना वर्ल्ड कप में लेके गोल रहे फाइनल तक अकेले अपना दम पे ले गोल रहे। ये मर्दी का कहत हो ठीक ना कहा हां तो तारा मालूम है नहीं के मतलब खेलेला कितना बड़े में तो हॉकी खेलेला मर्दे खेलेला हॉकी गेना बैट खेलेला तो देखले बनी गेना बैट खेलत बा के संगे हमार प्रैक्टिस कइले बा नेशनल लेवल के खिलाड़ी हन उनकर संग खेलले हो। हां अच्छा वो कुल छोड़ा तू डी से बताओ। डी से डीजे ब्रावो
ये मर्दे इमे तू डीजे बजावे लगल डीजे बराबर जानत नहीं खा खेले वाला हो गेना भी गेला क्रिकेट ना देखेला का मर्दे ये हाँ मर्दे मर्दे देखी क्रिकेट ना ना देखेला तू का देखेला क्रिकेट देखी ना उहे ना जो गेना बैट फेकेला सन हां डीजे बराबर नहीं का देखेला चेन्नई में तेरे तेरे खेलेला है तेरे तेरे नाचे हां कोरिया कोरिया बा वेस्ट अरे देव इंडीज चौक के ला कोयला नहीं हुआ का जाने मर्दे गजब डीजे तुम में बजाओ। बजावा तोड़ा तो लोग अच्छा पूछा और पूछा तू बुझा तक तू का करतड़ा मर्दे पढ़ा तनी मर्दे नहीं खेला पढ़ है यही तरह पढ़ल चला यही तेरे ना पढ़ा जाला के पेट में ठोक लगा के यही तेरे वो पढ़ ऐसा ही पढ़े रहन वो ऐसा ही पढ़ के टॉप करे रहन मैथमेटिक में इंटर के परीक्षा बाबू नहीं खा देख लगा पेपर में पेपर में उनको नाम छपाई पेपर रहे में तो देखा नहीं रहनी लेकिन कैसे पढ़ल जाला कैसे ऊपर तेरे फर्स्ट आते ना तू तार को पेपर में नाम छपाई बा ना उनको छपाई रहे पुलिस द के लेगु रहल था थोड़ा भैया माफ कर दो अच्छा तू ई से बताओ इसे इसे एवन लुइस ई कहाँ के प्लेयर मर गए इहो वे करियवन के ह इहो चमकेला मर्दे कैसन कैसन मुंबई में खेला हाँ, तो रहे कोनो के मर्दे लगा था कि मैच ना देखला कोनो के चिन्हते नहीं तू मैच देखेला पहले फुटबॉल खेलेला तू ओकर नाम धरत तोड़ा फुटबॉल खेलेला दिखावा था कि फुटबॉल खेलला देख ले मर्दे- तो फुटबॉल खेला मर्दे वो मुंबई के ओपनर ह गजब टू विवाद ए मर्दे कुल का नाम धरत तोड़ा में कुछ बुझाते नहीं तू क्रिकेट देखेला इंडिया हां मर्दे उहे ना जना बैठवा खेलेला हाँ। सब गेना कहाँ देखला अपन गाँव में देखला का क्रिकेट हां हमारे गांव के खेत में होला तू मर्दे कहाँ देखेला क्रिकेट बैट फेंकेला सन गेना धरेला सन जवान गांव में हमार मर्दे गाँव में तार बैट फेंकेला सन सब का पति को रहेला उहे फेकेला सन पहले छोड़ा ना हाँ। टीवी पे ना देखला जवान गाँव में देखले बाटे तब कहाँ ले जानब इनके के देखले बारा टीवी में ई भी तो हमारे गांव में नहीं तब कहाँ ले तू केना बैट के बारे में जानब हम जानते नहीं कि हती को गेना वाला हेते ऐसन रहेला बैट हती को रहेला ओइते फेकेला सन बैठवा ना मर्दे तू दूसर खेला के बात कर जन कपड़ा पीछे लसन ना हां उहे होई रे ले जाके अकेले लागल हो किया सन होती ये उहे मर्दे देखत ले बा। देखी ना कौन कैसन क्रिकेट देखला बताओ तो हाँ, जौन बैठवा फेकेला सन गेना और तो रोके तू कौन हमनी खिलाड़ी के नाम नहीं जानो जानत नहीं कि कौन आके जानता रहो नाम धर त कगो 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 बताओ, तू ही कगो बताओ। प्लेयर खेलेला सन पहले ही बताओ तो बताओ तो क्रिकेट में कौन प्लेयर खेला कगो दूगो खेलबे करला सन दू सब बताओ इनका लेका बतियावल छी कैसे दो खेला था एगो बैट फेकेला एगो गेना रोकेला ल दो 11 गो प्लेयर खेलेला सन 11 गो कहा लो में लग जैसे मते खेले 11 गो खेलेला सन एगो दुइये टीम गो ना ना। बताओ जायद मर दे एकरा कुछो नहीं के मालूम झूठो के कहाँ ले आई लो का जाने है ये लेके आई था कहाँ कर रहो मत हमारे एकर बताओ बेटा करो कि चलो हम हमारे क्रिकेट के बारे में बहुत जानी ना तुम वेट करें नहीं कोई हम हमरो ले कल सब जाए जा हमारा क्या करेंगे ऐसा ने कुल लेके आ जाला जा मरते नेशनल प्लेयर हो झूठो के टाइम वेस्ट करे ले जा मर ये मर्दे चलो छोड़ो कुल बात अब क्रिकेट के बारे में जानत नहीं तो मैं के झूठो के तू कइले बा नहीं खबर है तू कुछ जानत क्रिकेट में कहाँ दूगो प्लेयर खेलला सन कौन कौन हमार गांव में तार गांव में कौन गांव तार गांव बिल देखल नामो वैसन हाँ धरती से बहरिए के बारे हम्म अभी भइल हतुए उद्घाटन राजगीर में के कइला करवा नीतीश कुमार कौन नीतीश कुमार मर्दे यार मौसा बताओ तो तू कौन क्रिकेटर के जाने लो ये मर्दे हम जानते नहीं कि नाम धरो धोनी शर्मा सोनी सर सोहेल शर्मा ई कोई कौन कौन प्लेयर क्रिकेटर के नाम है ये मर्द काहे खत्म लिया के हुआ जा लेके जा जाना तो मारो से चल बाइक लेके जा जल्दी आ ये मर्द चलो तब आ